न बनाई हो भूख तो लगले बा एकदम मन छुछियले बाटे आ का जानी कहां ये घरी हमारे तना तेज भूख लग जाता ना कि का बतावे के खइला बिना कलकला जाता पे आ बनाई सब्जी आ भात आ लपेट के एक थरिया खाई मरगिल्ले बनाई भातावा तबे न सब्जिया के तनी जूसावा सट्टी कुछ कह मार भात चोखा सब्जी खइला पर टेस्टी अलग रहे टेस्टी अलग रहेला एगो बूढ़ भोगनी भी है बूढ़ भोगनी करत रहती है दुआरी पर बैठ के एकदम जीवियो जार देती है। हाँ तो जेमन हम पढ़े क्यों न क्यों न पढ़ी सिखा दे ना पढ़ी तो सिखा दे कि देख सास के गोड़ धोके ना पियल जाला ऐसे ना कि पिए लक नइखी देही बा जांगर बाटे शरीर बाटे चल नहीं की सको चल मेथु बाटे सवदले न बाड़ी कि पत्तो उतार लेनी तो हम सूत के खाई सूत के खाई ऐसे कुल आदमी के पोछिया पिल्लू करे जल्दी जल्दी काट ले सब्जियां ढेरे काट ढेरे के हरे राम हो राम थकू जाता नहीं खइला बिना देह टूट न गइल बा आइयो दादा गोस काटे लगल है दिन तो काटे तू खा तड़ू मुंह चलाव तड़ू चलावा तकलीफ नहीं खे कनी तकलीफ नहीं खे कोनो बात को हम बनावा तनी मरगिल्ला भात आ सब्जी अरे नतिया बड़ी हरामी हवे कुरकुरे पूरा मार खाता कतनी कि नतिया ओकर दिमाग कनी कहां से आ जाला मोबाइल में कुल देखेला न जनलू पढ़े भेजम नु तो ठीक रही जननी पढ़े आ सुन एगो हमरा से चाबी ले लो ताला लगई ह ठीक न कहां बुढ़िया के मुंहवा में सुन हमार बात देखो बनावे के बाद तेल लगा दो ना कमर दुखाता गोड़ दुखाता काहे काम की मुंह हल्का बापा का नौकर हई जका कहतै न कि एगो बात सुन ल एकदम कान खोल के देखो कौनो ओकर कहल नहीं करे के दूसरी बा कि बनावे के बा आ अपने बैठ के खाए के बा जब ले 10 11 12 ना बजल छनछना के ओके देवे के बाटे ठीक न देखो पतोहिन का राज सास को चले के चाहिए सास का राज पतोहिन पर ना चले के चाहिए नहीं तो जानते हो ना साफ से हम सुनले बानी मुंह अपन मातारी के मुंह है पहले के सास आता में चंट रही सब मुंह के नाप नाप के तो आए थी के बहुते देत रही सन लोला खींच न दे मम्मी को बूढ़ी को लोला आई खा के बॉडी बनौले बड़ी पहले का बॉडी झाड़ तनी अभी नहीं को छो दी एता नहीं ना खोई अरे बचबो करी तो हम छोड़ब रख न देव ले जाके पीसा मसाला पीसा मसाला पीस देता चुटकारे पीसी हो माचा तने तत्ती ताहे डली हरिया डली ललका ना नहीं तो ललका डलबू तो बड़ी दिक्कत होई घोटाइबो ना करे देखो हो सिखावत तनी त पकड़तिया डोर सोर तो पकड़ते बिया ओ घर का ओइसन बिया न आ जे ही चार गो परिवार कर है ते ही जानते रही कि चार गो बर्तन केंगने लड़ेला या केंगने रहेला अभी तक ले कुछ खोज खबर ना आयल कि हाँ रे बुढ़िया के तनी चाय पानी पी लेना खैला बिना तो बुझाता के कदम हमारा के मुआ दियो सही हनी के घर में देखो तनी कि कोनो बेटा बेटियों से मंगावत रहतरी सा कभी नमकीन हो तो कभी ठोस हो तो कभी कुछ हवे आए चाय नमकीन रोज घर में चलता लेकिन हमारा के झूठाऊ नहीं से कहत कि तनी तनी चाय पी ला चाय नमकीन खा लेना कोनो बात नहीं के करो सका करे के बाटे यानी के तो सोचो तरी से कि बुढ़िया मोटा ताजा बिया काहे करा के खियावे पियावे के बाटे काहे के करे के बा आयो भगवान जी उल्टी नियर मन नहीं आगुन ट्यूशन से चाय पी ले आयो जल्दी लो बेरा आंखें देखे के तो मिलते नहीं के तो हम चाय कहां से पिए नहीं वो फेफरी परल बाटे रोज रोज नहीं खिजा देते काहे हमने के मुंह नहीं खे खाना देते जे 10 12 बजे ले
का हम कोई हमारा कुछ अरे अपने देखो नहीं सुबह और वो हमारे से ना मंगावे ली जा कि यो मांगे लगी मंगावे ली जा कोनो ज्यादा देखो तने अरे देखत नहीं कि ओ मंगाले रही से ओकरा से काल हम कह कि ऊपर से मंगाले रही से देखो भी तो हाथ ना नमकीन टोस्ट ले ले रहो कुछ भी क्यों ना कह त दोनों जानी के ठीक है बात मांगते रहे हम तो जानी कि बड़की जन नहीं की करत तो छोटकी जन यही त करी हम नु उनको के सिखा देली तब बच्चे घर में वो बाड़ी से अपने में सिखा बुद्धि लेत ना बाड़ी से लेते का जाने कैसन इनकर को बुद्धि बटे एगो हमनी के बुद्धि कैसन बा कि सब कोई के दे के आ तब खाली अरे पेटवा कैसन तो भइल बारे मुंहवा धोला के बाद ना एकदम जाने कैसन हो जाता टे मन करता कि का मिली त खा लेती सब चाय पी पी के ट्यूशन जरी सन हम यही तरह जानी भूखे क्या करबुए बचिए भगवान से ये तू कर भगवान भरोसा हमनी के बानी जा जान जइहो चलू चल चल तोरा का चीनी घोर के आए तू दे तनी चल त बकरे रोज रोज ये पिया होता है मेरा के पेट भरे तो ओकरा ले पानी से हम दूध देते ना का करी घर में ये नहीं करा दे चलत है अपने बीमार परम जानू हमनी के कि का कहे के देख लीजिए या तो मरिए दिन जा नहीं तो देख लीजिए का हो हां तू पढ़त और लिखत और तो तारा जानकारी बा न कि का खइला पियला आदमी तंदुरुस्त रही हमनी के का तंदुरुस्त रहे के हमनी के चलता नहीं हमर पेटवा कैसन अब भइयो नहीं कन समझत रे हमनी के बात के वो नहीं कन समझ अरे ऊ समझ जेतो से तब का पूछे करल हवे तब तक कोनो बाते ना रहल हवे आई रे काय चाची अरे दादा का हो बबुआ अरे का कइलो हमार हाल चाल तो देखते बड़ ए चाचा खाना बन भइलू पतो येन देल पैसा का हो तारा नजर में बूढ़ पुरानी वानी पतो ये तो अपने मोबाइल नहीं खींचा दे तारी सा नहीं ऐसन थोड़े बुआ नहीं नहीं आइल पैसा नहीं नहीं को दिन भइल आइला देखो जैसन उधो वैसन माधो हां भैया चाय वही पी ले बड़ा नु अरे हम तो दुगुरु हमनी घर में तो हमनी के कब्बो ना देबे ली चाय जान जियो बनायन जाए तब ता साला दुनु जानी वो सिखा देले बड़ी कहला से कोनो फायदा भाई का करी हम सही बात बा हां ए बाबूआ हमनी के जानी जाके बड़की एगन करते लेकिन काहे ना आज दे रहे हो घूमत फिरत थोड़ा बड़ा चाय पी के एक दिन न दे बाजार रोज रोज ना ना बाबूआ दे बाजार तो वही तो रही तू जरूर रही तो मिली काहे ना मिली हम पैसे खा ले हमर बिना पहले चल जाती है चाय तो हमनी के सपना हो गइल बा जे तुम देखो तो नुका करतई जा कुछ बोलिए मत ना तो नहीं खींच परत नहीं किस कर दे बाबू तारा से का की कर कहले पैसा तो का करी सोहागिन बानी तरार मुसमात बन के रही तू ही बताओ ना ये कुल देख के तो उनके करे आया कह मेरे रुले चाची के रोज चाय एक गिलास पियावत रही हां मेरा लोग कह के कभी मिलते नहीं के एक बार के पी के शुगर के बीमारी उपाटी लो का बे कहां निकलल बा हम से एकदम कहि होय कि हमरा काम करे के इच्छा कम से मन ना करे मन को नहीं के करत ना कम खाए के बा नहीं बाप रे बाप चाय और टोस्ट और मिक्सचर खा ले बन ना तो एकदम बुझाता कि 12-1 बजे से उठती सूत के तब बनाई कि दीदी जी ठीक है कहत नहीं काम धाम ढेर कइला के जरूरत नहीं दीदी कितना बढ़िया बनी हमरा के सूखे के ना बात बताओ तनी ऐसे आराम से खाली बाजारी में से मंगा के खा ए जी हां सुना तानी अरे खाली बोलबू सुनम ना तो बुझाता कम में की सुनले कि आज ना सुनो केने आई रोरा पहले हमरा के ई बताई का बोलो कि इतना मेहनत से नाखून बढ़ाइले बानी हां काम करे के दे टूट जाई तो कह हमारे हम धोना देबो ऐसा नहीं बात कहेलू धोदी ओई में पनिया बाटे एकरा के मल के में गिराई बढ़िया से द आज खूब सुघर सब्जी बनी है ना बनाओ अब तोहरे में बनावे के बा कैसन बनइबू का हां कढ़ी बनी आ चावल अच्छा। आ चिप्स बनाई आ ओ बेरा से लाला का मुर्गा बना लाला का अब तोहन यानी कि जवन मन करे तवने न बनी हम कहां कहत हन त ना बनी कबो लेके आई नु लेब ना अपने माई के क्रिया खाई माई के क्रिया हां हम लेवे के जिम्मा ले लेवे त क्रिया खाए के में कौन बड़ बात सुनी एक बात बताया था बुढ़िया से कह मत न त घर से निकलबे ना करी हन भर भर चली घूमे नु हां आ कह दे त कर सुनी ना दीदी जी कहता नहीं हमार बात सुन फायदा में रहो सही होगा के बात सुनत त फायदे में रहता नहीं हां बहुत दिमागी है तेज हड़ी समझ जा आई का त कल पनी जल्दी हेतरी करी जी ई त कह दे नहीं हम देखत निमन से करी
चाउर एकदम झका झका धो जाला जौन काम रौरा के नहीं ना हम सिखा दे ठीक बा ये तो हम चाहत नहीं ऐसे रौरा रह करब रहबे मान ली मत तबियत खराब हो जाई छै सब तबियत काहे तर ना करम का तबियत खराब हो तबे करब कितना रौरा हमारा सोचो से ज्यादा बढ़िया बानी जी हां हां ऐसे न कहत रही कि का बोलो कह प्यार करे वाला सोचले रही कि मिली लेकिन ना करना रातों में करने दोपहरियों में करने के ना बताबो लेकिन रौरा तो हमरा के पलकों पे बिठा के रख लगनी अरे पलक को का एकदम तारा के जहां कहबू के कहरत आज के ना रे कहां होय क्या करता मेरा रे लगल बा जी हां मेरा लगल बा लाइटिंग जाई में पानी नहीं के पियत पानी पियत नहीं के गैस ना बनाई लाइटिंग जाई में पानी के फेरा में रहती है पर समझ जाने वाली हल चाह तरह सब ई तो वाइब्रेशन में बोलत अड़ी जी का कहती है तो वाइब्रेशन में बोलत अड़ी चाउर धो चकर कार चूध हो लेकिन हमरा के खाए के देख ना उल्टा बतिया अड़ी खाली उल्टा से ई बताओ पहले बनी तब खबे कि यही तरह खबे काचे खबे दे दे दो दे मुट्ठी फाट धर ले दे दी चाय बना रहे निकल जा हां जइहन घूम ना गांव पत्ता रहे नि पत्ता रहे लोग ये ना ये नहीं के टोला में खोजत चलिए दे गांव घूमत रहियन त के चाहवा इंतजार करी हमर भाई अरे बिना तो बोली आधा ओने रह जाता आधा निकल तो सुना तो नहीं के बाबा जा घर भाई अरे क्या भोर भर दूध दिमाग खराब कर लगले रोके रे ने आवा के मुआई बस रौरा ननुआ बनी सुनी ना रौरा भोरे भोरे उठ के आ चूल्हा चौका करे खातिर ननुआ बनी ढेर बुढ़ा गइल बनी ठेंगुरी लेके चलता नी नाये न तरबानी आखिर अपनी डाल सते तई ते हमर चली अपना खाना के तोरा बुझाता भैंसिया के ना बुझेले त गोत दी काम होत रहो काट के रखल बा तब उ नहीं के बुझात ओ चक्कर आवता हो भगवान चोकर होता तारा लइकिया का हमारा और हट खइयो से चौकर आवत ना तो एक मुट्ठी सरफ खा के पानी पी ली नहीं ना अपने जी घर में दल मोट मंगा टोस मंगा खातरी सा चाय संग पियत हम त जाने देखो। कि बड़ किए वैसन में लेकिन चार गुना अधिक अरे तो तोहन के ये कुल खाइल देखत है ना अगर हमार पेट खराब होई त इनका तो झोटे लस तू ढेर दे अरे दांत लागत है कर देख दांत कह के दांत लागी देख लो अजी सही के जी अजी जाई देखी अरे ना खड़ा कर ले तू जानते नहीं को अभी दी तो पनिया मुंह पे मारी मारे बार ना खड़ा करेला ना खड़ा उठी चल बैठू ढेरे बनता तो खाइए अस्थिर रहो कुल तो लटिया के लेटा लेनी अभी घर में ये लुगा पहने के बा तरफ लागता 4 घंटा से इनका का खींच के दूसर तो यही तरह रहे घर दिना कहां बानी कहां जालू चल उठ चल बैठ बनता खाना तो खाइए अरे यार उठाइबो करहु आज उठिया जी धर चल हां लेके चलिए चौकी पर अरे केने जाए के बता लो चौकी पर अरे बाप रे बाप खइला बिना देह ना झोई मार देता टे हमनी के आ कहले बाना हमार पति देव कि खाना पर एगो फल जरूर खइह तोहार देह में तब लागी काहे ना खाई मरद जब जेवन कही तेवने न करो मर्द के रुपया अपन राज करतनी भगवान से ये कोई ना हे भगवान हे महादेव हे शिव गुरु हमारी पति के लंबी उम्र दी है कि हम जिंदगी भर राज करें जिंदगी भर जे मन राज सुख हमनी का करतनी ये दोनों देवरान जेठान मने कता ना खाई बुझाओ बताओ तो खइले बिन माई के झाई मार देला गिर गइलिया आई आना धुन खातै मर ना न गेली ठीक है का तोड़ करना का कोन बड़ी हां छनछनी कोने जाने मर जाता छनछनी बरतटे ना दाई घर बारू मारम ना जनता हम ये तो घर में आके शासन करे पड़ी कि दाल में फाट जेबू सासो को सास बनल बाई बुझाता ये ना दूर सिखले दे के जाके आ सास के मुआ दिया सा हो खइला बिन तो एकदम मत कह तड़ू गाड़ी पर दिया बार तड़ू हां तोर माई कैसन बड़ी हां कैसे नहीं है? जाना टूटल बटे बना के खा लो बना के दे दो तू काहे खाती आई बड़ी काहे आइल बानी हो जैसे नौकर बन के इनकी महतरिया का नौकर बन के ना हम नौकर है ना वो नौकर हिया हरियर सब्जी तले फल फूल मैं खाते होता जा एको नहीं की जे पूछत
कि लेबू कि ना लेबू? हाय मार तोड़ जा माई बेटी, हाय मार तोड़ जा। हरियर सब्जी खाई जा, चाहे नारियल पानी पी जा, चाहे संतरा का जूस पी जा, चाहे सेब का जूस पी जा, ओसे काहे तुम लोग का तितकी लागत आटे? तरसो तोड़ जा तो तोहनियो लोग खा जा। रखला जा कौनो माई बेटी भाता दीहा सना। हां तारे मैं रखले होई ना तू रखले हो कौन ओंठ के बार चढ़ दिना के ठीके हो जेबू, ठीके हो जेबू। या कहीं चबड़ा में हमारी माई पर जेबू त ये कहीं चबड़ा में काने जा। तार मैं हड़ी हमर मैं नहीं हो। और माई बहिला है। हमर मतारी के बारे में कुछ ना कहत है ना कि चल जाए जैसे त मार के दांत झड़ जाई, दांत झड़ जाई। भाई हमर बेटे में हुए में मां हो गई बेटे। जा जा भाई तो मेरा कर धता है नहीं तो भाई पर को ना उनके बताओ तुम। अठल्लो हर कहन की अइली है बोले जानते नहीं कि हमके नंगा से गंगा हारेली। पूरा गांव वाला हमरा से हार जाना झगड़ा करे में। तो हम लोग के माई बेटी के का हम समझता नहीं, कुछ नहीं की समझत न 3 में न 13 में। हम खूब नाटक कोइनी हो, दबा के कोइनी गिर गइनी। हमर त निके लागल हवे एगन करम हमरा के सेवा करियन सन त करियन सन ना बुझा गई कैसा नतिया उठा के लेके आइल हवे। हां ऐसा नहीं बेटा पतो ही बानो सन कि हनी के सोझा नाटक के के जिए के पड़ी। हट्ठा कट्ठा बारी हमरा चक्कर आवता। हमरा खाती बाबू भैया केहू बाटे, केहू के प्यार से 2 रोटी मांगा मिल जाई। 1 रोटी बेटी के खियाई, 1 रोटी अपने खाई। पानी के छीटा मारत न जा। काहे ना लोग बेटी के खियाई, बेटी के दे दे जेवन बाबू भैया के अथु करे के बाटे। का नौटंकी कइले बड़ू हो? का कइले बड़ू? हां लागत के तक से पटकवा के आइल बड़ू तू तो। है धुरिया आइल बड़ू तना। हां अब का झाड़ तड़ू। अरे भाई सास ना रहतू ना तो सही के नमक से तोहर पारान लेती, नमक चटा के। का करत तनी के हमरा के ना करत रु स हां ये और गावे कहत लो कि खइले बिना हमर झोय आवत बाटे। त जांगर नहीं के घून लागल बाटे, घून लागल बाटे। हां लो लो जी कहां रखना चाहो तनी? मुहे बा। हां मुहे बा। अभी थूक दे अभी। आहो कनिया इने खोले जान के जे थूकेला चूड़ी पहन के आई जे थूकेला ओ कोरे हो जाला। कगो रखले बड़ू हो? कगो रखले बड़ू लइया के कगो देले बड़ू? क जगह भेजत बड़ू? मना है गोविंदा बना बेचारी पहिनौ लसिया खुशी गोविंदे वो से। खास भइल बिया, गोविंदे वो तेल नून करतिया। ओहे तो साथिया औरी घर बिगाड़तिया हमार, औरी घर बिगाड़तिया। अब कह देलस तो सावत हो गई। हां देखत है ना कि कहियाले नून डालतिया। देखत नहीं जाय दस निमन में भाऊ केहू करो तारा तोनी के त आपन नो काम ऐसन बात बाटे ना कि घर में आवल जरूरी नहीं कि ओकरे घरे रहल जरूरी बा। जब टोला ले जाता कि खाना खा चिला ना देता। घर के मारी गते को बहुत न थो ताटे मारे की झट दे मुंह में से फेंका जी संतरवा। जोर देखैनी हो। जोड़ देखनी यार 10 गो भातारे के जेबू त जोड़िए ले न रहबू। जी हमने के जब जोरवा दे काहे मारता लोगों को भाई से देखो तनी मारता लोग। माता हमारी हाथ पे बताओ तो हाथ पे हमारी थूकत अरे है। सवतिया थूकत नहीं कि संतरा छिन के खइली हो। यार कतु कता नहीं तू तो बोलबे मत कर, बोलबे मत कर, बोलबे मत कर। देख रे लिया के ईटा चला के भाग दे। हां केवन चला दे मंगिया मार के फाड़ दे। नहीं मान डाड़ी थोती कहता नहीं। मंगिया मार के फाड़ दे। लाहो कनिया ला मुंह में डाल दनी। हां घोटा घोटा देवलिया ले आज हमारे साथे करतल जगह कल कोठेले मत का समय हीरोइन या हीरोइन अक्षरा सिंह ये बुझाइल आवेला सब में अक्षरा सिंह बनाए रूप न रेखा काय पवन सिंह ला तो मरे लता का चर्चा रा दे जल्दी कि ना चले आवा गोविंद भौजी बोलो सब मुर्गा बनौले बेला लका अच्छा देखाई लक ना कुछ कर हिला हीरोइन या हीरोइन गोविंदे घर ना जा मन त पहिला तक हाथ हवा धके चढ़ दिना तूर दे। कतना छिनरी खेलवाड़ी दिया मुदा सयान होतिया लड़की हो वो उ त बिगाड़तिया उ चल मुरा के कथिया आजा तो बियाह हुआ कर दबे आजा तो रखे चल आ कोनो ठीक बा सेटिंग करा दे तू सुन ना आज अथु खाए के मन करता थे दोहाना आधा किलो मंगवाई मांगा
फोड़ के रगड़ के नीमक डाल के आ धो अरे धोवे के फोड़े वाला नहीं हो एकदम गुजरल निकियावल मंगाई एकदम मंगाई खूब खाता में नीमक डाल के आ दीदी कच्चा रगड़ के आ धोत रहिए पहले हमनी के आ जीरा मरीच खाली भूख के कच्चर धोई है। बड़ा कहत रोज अरे बुढ़िया बुढ़िया रे बुढ़िया बुढ़िया कौन बेंगनी लाता है कोई गुमर देखिए कजरा मत कुता सुतले में ना धोका ओकर कुर काट ली है कन्या में ओकर बाल काटो हां देखिए ओकर बाल काटो हां चल अरे एक कन्या में हाई कुल का भइल रे पाउडर लगाइले बनी हई लंगर सुतावा पे ना लंगर सुतावा ओ जी तोर मर्द बिगड़त त छोट तोर मर्द बिगड़ गइल बहुत अब एकरा से हमरा एथी होता है लर्दी मरद से हां जमीन दूसरा रखबी क्या लंगर सुतावा बनी है अच्छा मस्करा खराब हो दीदी देखी आ जाएगा तनी लोर बहे द खिलवाड़िया के देखी आवत है तो ओकर मुर्गा खाई